येँया रानीपुखूया दथुइ दुगु बालगोपालेश्वर देगः किजापुजा खुन्हु चाय्‌कूगु दु। बिहिबाः किजापुजा खुन्हु बालगोपालेश्वर देगः सुथंलिसें चाय्‌कूगु खः। बालगोपालेश्वर देगः दच्छिया छकः किजापुजा खुन्हु जक चाय्‌कीगु खः। तताकेहेँलिसें दाजुकिजा मदुपिं बालगोपालेश्वर देगलय् वनाः पुजा दर्शन यानाः सिन्हःतीगु परम्परा दु। किजापुजा खुन्हु देगः न्हिच्छि हे चाय्‌कीगु खः। बालगोपालेश्वर देगः 2072 सालय् भ्वखाचं क्षति याःगुलिं 2072 सालया किजापुजालिसें मचाय्‌कूगु खःसा लिपा पुनर्निर्माण यानाः 2077 सालनिसें हाकनं खुला याःगु खः।